नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के हमन बात करबो छत्तीसगढ़ के एक ऐसे अपकमिंग छत्तीसगढ़ी फिल्म संगवारी हो, जे कि जब भी अपन समय में रिलीज होही तब संगवारी हो अपन छत्तीसगढ़ में रिकॉर्ड कायम कर सकत हवय। जी हाँ संगवारी हो, मैं बात करत हवं एक ऐसे छत्तीसगढ़ी फिल्म के, जेमा के काम करत हवय संगवारी हो छत्तीसगढ़ के सुपरस्टार अमलेश नागेश, और ओकर साथ दिही संगवारी हो छत्तीसगढ़ के सुपर ब्यूटी एक्ट्रेस इल्शा घोष। संगवारी हो, बात करत हवं फिल्म के, जेकर नाम हवय संगवारी हो टीना टप्पर। जी हाँ संगवारी हो, टीना टप्पर फिल्म के बारे में पूरा जानकारी देबो आप मन ले वीडियो में, तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखा संगवारी हो। साथ ही साथ आप मन जहाँ जरूर फिल्म देना हो के चैनल में हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर के संगवारी हो आप मन वो नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आप मन ला देखे ला मिलत रथे। तो संगवारी हो, आप मन ला बता देना चाहत हूँ, फिल्म के नाम हवय टीना टप्पर, जेला के बनात हवय संगवारी हो प्रणव झा जी ह, बनत हवय मितान मूवी के अंदर म, मतलब कि प्रेजेंट करत हवय मितान मूवी सब प्रेजेंट करत हवय ये मूवी ला। संगवारी हो, आप मन ला बता देना चाहत हवं कि फिल्म म कलाकार के जो हवय चेंज किए गए हवय, काबर के संगवारी हो पहली जब ये मूवी का अनाउंसमेंट होए रहिस हवय 2 साल पहली, तब ये मूवी म अमलेश नागेश अउ दीक्षा जायसवाल जी के नाम ला घोषित किए गे रहिस हवय, लेकिन कुछ कारणवश संगवारी हो एमा दीक्षा जायसवाल जी ला हटा के अब इल्शा घोष जी ला मौका दिए गए हवय। अब ये का कारण से हटाए गए हवय ओकर बारे में तो कोई पुख्ता जानकारी नहीं है, तो ओकर बारे में ज़्यादा बातचीत नहीं करन, काबर कि संगवारी हो आप मन जानत हव ले शुरू हो गए मया कहानी में संगवारी हो अमलेश नागेश अउ इल्शा घोष जी के हमन ला बेस्ट जोड़ी देखे बर मिले रहिस हे छत्तीसगढ़ में, जो कि संगवारी हो बेस्ट जोड़ी के अवार्ड भी मिले रहिस हे ओमन ला वो दोनों मूवी के कारण। तो संगवारी हो जैसे कि आप मन जानत हव इल्शा घोष अउ अमलेश नागेश जी के जोड़ी पहली ला तो सुपर डुपर हिट हवय, तो वही सब चीज़ ला देख के मोर ख्याल से संगवारी हो टीना टप्पर मूवी में ये दोनों झन ला कास्ट किए गए हवय। अउ आप मन के राय ला आप मन जरूर बताहा संगवारी हो कि ये मूवी में दीक्षा जायसवाल जी ला हटा के इल्शा घोष ला लेके बढ़िया करे हवय के मतलब के दीक्षा जायसवाल जी ला ही रखना रहिस हे। त अपन अपन राय ला संगवारी हो कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। साथ ही साथ आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो, फिल्म के शूटिंग स्टार्ट हो चुके हवय। फिल्म के संगवारी हो शूटिंग होए अभी बहुत दिन से हो मूवी के शूटिंग चलत हवय, लेकिन अभी पूरा फाइनल शूटिंग नहीं होए। अभी मूवी के शूटिंग में करीबन करीबन 1 महीना भी और लगने वाला हवय, काबर कि संगवारी हो अभी सीजन आ गए हे बरसात के, तो संगवारी हो शूटिंग एकर डिले हो जात हवय। और फिल्म कब तक रिलीज होही एकर तो अभी कोई अनाउंसमेंट नहीं होए संगवारी हो। हो सकत हे ये मूवी ला 2024 के लास्ट में रिलीज किया जा सकत हवय, या तो फिर 2025 में ये मूवी ला शुरुआती में रिलीज किया जा सकत हवय। काबर कि संगवारी हो अभी अमलेश नागेश जी के कई सारा अपकमिंग मूवी हवय जो कि 2024 में आने वाला हवय। अगर आप मन अमलेश नागेश सर के अपकमिंग मूवी के लिस्ट देखना चाहत हवा तो अमलेश नागेश अपकमिंग मूवी लिस्ट करके हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। संगवारी हो जैसे कि आप मन जानत हव प्रणव झा जी ह छत्तीसगढ़ के जाने माने निर्माता निर्देशक में गिने जाथे, सुपरस्टार निर्माता निर्देशक के रूप में ओला जाने जाथे। जैसे कि आप मन जानत हव ओकर बीए फाइनल ईयर अउ बेनाम बादशाह, BA second year, BA first year, बहुत सारा छत्तीसगढ़ी फिल्म बनाए हवय जो कि सुपर डुपर हिट हवय। आज तक वो छत्तीसगढ़ में फ्लॉप फिल्म नहीं दे हवय। तो देखथन संगवारी हो अमलेश नागेश अउ इल्शा घोष जी के का ये जोड़ी ले शुरू हो गए मया कहानी के रिकॉर्ड तोड़ पाही धन नहीं तेला। तो संगवारी हो आप मन ये मूवी के इंतजार करत हवा धन नहीं तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। साथ ही संगवारी हो आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए ओला हमन ला कमेंट जरूर कर, हमन ओकर बारे में वीडियो जरूर बनाबो। तो फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।